अरे दीपकवा खैनी बनी खिलाओ दुख नहीं दन त काहे खैनी चुना बंद रे खैनी बनी खिलाओ जब महाराज खैनी बनी बहन के मिले गेल है ये मुस्कानवा से बहन चुना मार खिलवा देल तू यार। ओ ये बात हो कैसे कैसे गेलो अरे बड़ा टेंशन में ले सुन यार। म्यूजिक बाय पप्पू प्रेमी यादव की बकैयो तोरा यारवा रे बड़ी मरल हो सारावा रे यारवा सुनो ही बड़ी मार मरल हो की बकैयो तोरा यारवा रे बड़ी मरल हो सारावा रे कबो डंडा से कबो लाठी से कबो डंडा से कबो लाठी से कहो परत भधारावा रे की बकैयो तोरा यारवा रे भोरी देलक कपरावा रे की बकैयो तोरा यारवा रे बड़ी मरल हो सारावा रे बड़ी मार मरल है एकरा बहिन के की बकैयो तोरा यारवा रे बड़ी मरल हो सारावा करके फोनवा मुस्कानवा बोलल कई रे करके फोनवा मुस्कानवा बोलल कई रे हमारा छोटा का सारावा से पिटवल कई रे करके फोनवा मुस्कानवा बोलल कई रे करके फोनवा मुस्कानवा बोलल कई रे हमर छोटा का सारावा से पिटवल कई रे करी के फोनवा छौड़ी मुस्कानवा पिटवल कई रे की बतैयो तोरा यारवा रे बड़ी मरल हो सारावा रे की बतैयो तोरा यारवा रे बड़ी मरल हो सारावा रे एकरा बहिन छिनर के कीड़ा पर कैसा की बतैयो तोरा दीपक यादव सुन यारवा कहो बतिया रे राइटर यारटी साच यारवा कहो बतिया रे हमार सारावा मारी के यारवा तोरले छतिया रे अरे छतिया रे सुधीर पीर से कहो यारवा सचो बतिया रे पप्पू टिंकू कहो यारवा सचो बतिया रे हमर सारावा सुने रे यारवा तोरले छतिया रे अरे छतिया रे हमर सारावा सुने रे यारवा तोरले छतिया रे की बतैयो